दी, एक, सवा। असे केता केता महाराज 115 हाडका गणान चलेगो छ। शाबास। पण 91 हाडका आजी शिल्लक छ। 91 हाडका। शरीरे माई 206 हाडका लागच। हा, वनी। जवानपणे। जवानपणे माई शिल्लक छ। 206 हाडका लागच। हा। 206 हाडका शरीरेन लागच। हा, वनी। मार सायन्स कच, वा। आणि मार सायन्सेर पुस्तक सोबत छ, तमने पुरावा वतायेन म कती भी तयार छूं। हा। हा। खोटो बोलेच नी हमारा महाराज। खोटो बोलू। हा। खोटो कशाने बोलू? खोटो बोलेच नी। खोटो जर बोलिए तो हमारा। हा। कोण? खोटो बोलेच नी। खोटो बोलू नी। खोटो जर बोले, हमारा महाराज यातच मर जाय। ए। बरोबर। खोटो बोलाच नी आपण। खोटो बोलाच नी। हा, हा। खोटो बोलाच नी तो मरेर काई कारण? हा, ऊच केरो। खोटो आपण खरंच बोलाय महाराज। हा। जे बोले तो खरंच बोले। येर वाया वेगोच काई? केरो, तर वाया वेगोच काई? अगं लोक काई कुंवार दिसारो तो। सालीच काय मग? छ, छ। छ? छ, छ, छ। ही आंगडी कोरी कोरी वजात होतो। वजा, वजा, बुवा, आपले समोर। कसे? गोडी मळरे कोणी म्हणतीचा। का? ओ कोरी कोरी ढेर मुर्दुंग वजात होतो। शिकतो तो मग। ओडी वजात होतो ढेर। हा। पण खायला कोणी मळत होतो। खायला कोणी मळत होतो? हा। काय कोणी मळत? सळोई। सळोई? सळोई फेमस नाही आपला। सळोई खाय सारू आपल्याला थोडा। बस काही सारू। अरे, घणो लखपती रही। हा। असो लखपती रहू। बकम लखपती रह। खूप लखपती रह। हा। पण तांडेवाळ मोठपण चढा दिने। मोठपण दिने। आम्हाला कोण देता महाराज? हा। मोठपणे जाणू कोणी। हा, मोठपणे नरेव मनक्या। हा। वा, वा। आज युट्यूब छ। हा। घण भजनेर मजा वाच। वा, वा। कर। हा। ई को, ई घणो श्रीमंत। हा बरे। हा। बकम राव वरकन। पण तांडेवाळ मोठपण दिना। हा, मोठपण उचले बाई। मवान। हा। कतरा काही करायची। काही करायची, पिसा पिसा करन मरायची रे। येन फारम भरेन लगा दिने। हा, ये ना इलेक्शन हे हुबो किदे तांड्या। इलेक्शन हे हुबो किदे ये ना। हा बाय। आणि निशाणी दिने बॅट। तांडो मारो असो चाटून। हा। अब 250 रुपया रोज ढोलकी वजावं आपल्या सोबत। कतरा रुपया? 250 रुपया रोज। हा। खरं? वा। कोणी लाय रे? हा, फुल गेंदेरो धुणे। कोणी लाय रे? फुल गेंदेरो धुणे, कोणी लाय रे? कोणी लाय रे? फुल गेंदेरो धुणे, कोणी लाय रे? आम्हाला महाराज केलं। हा रे। दत्ता महाराज। वा। दन सकरात। आबरात छ। अब दन सकस। अब दन सकस। हा। हा। वा। अब दन छ। पण भजन करा करायचं? रातही कोणी करेल को। दनही कोणी करेल। दनही कोणी करेल को। पण भजन करो तो करा। पण भजन करो तो करा। हा। बरोबरच वात वर। करो नी भजन। मुद्दो बरोबर छ। हा नी। लारेरी याडी सांग सोमाये सोनगी। वचेर आळी म्हणजे कुणस महाराज? कुणस रे? वचेर आळी म्हणजे जवानी। हा। लारेर आळी म्हणजे बालपण। हा। आणि आंगेर आळी म्हणजे एकदम वृद्धपण। बुढापण। बुढापणे भजन वेनी। हा, हा। बुढापणे भक्ती वेनी। हा, बरं। बालपणे भक्ती वेनी। हा, बरं। जवानपणे काई साधे जको साधलं। शाबास। हा। हा, बरं। जवानपणे माई काई साधे जको काई भजन करेल छ। जको करलो। पण एक छ। काई? तेरा कोटी पाप कट जाए, भजन कर एक घड़ी। शाबास रे। हाऊ घडी कुणस? कुणस? हाऊ घडी कोई अलग छ। हा, बरं। न हाले ओठ। वा। न हाले कंठ। शाबास। न जीभ करती ललाट। वा, वा, वा। हा? हा। हम बैठे आराम। शाबास। जप करे हमारा राम। हा। वा। वसो खेळ छ। जरूर। कारण भजन कस? काई? कोणी लाय रे? महाराज को। हा। जीव आयो कतेती? शाबास। हो। वा। बडी गमतेर वात छ। हा नी। पण हे वासना छ नी महाराज, वासना। वा। आपण जे कर्म कराच नी, हा। जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले। वा, वा, वा। जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले। शाबास रे। आणि तेव्हा ह्या विठ्ठले कृपा केली। शाबास। विठ्ठल भगवान जर कृपा किदो छ, हाव। जन्मोजन्मी काहीतरी पुण्य येते। जरूर। पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेह येऊनी हानी केली। हा। वासना लागी मनक्यान जन्म मळो छ। जरूर। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तोची झाले अंगे हारी उठारी। जन जड भरत राजा, गुरुजी तम केरे? जड भरत राजा वा? हा। हा, जड भरत सुंदर वात छ। हा, हा। विषय पकडा, मुद्दो पकडन भजन बोला। हा। मास्तरजी जो को एकदम सुंदर वात आणि एकदम खर वात आणि एकदम पुराणेर वात, एकदम साधू संतेर लेखेर वात। हा। जड भरत राजा हरणीर पिला पोस मेलो। वा, वा, वा। आणि पोसता पोसता वो अंतकाळ वेरो। हा। अंतकाळ वेरो। वा, वा, वा। हरणीर पिलार माई जीव कुतागो महाराज। शाबास। हरणीर पिलार माई जीव कुतागो, ये मार पिलार काई हे। हा। ये मार पाडशेरो काई हे। वा, वा, वा। जर संत लेख लखो। हा। जड भरत राजा हरणी गर्भी गेला। घाला तो घातला। घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वास। प्रत्येक मनक्यार जन महाराज कोनी? हा। याडी दी छ। शाबास। याडी? दी। बाप? दी। सुंदर वात छ। हाव नी। वात खरंच छ। हाव नी। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे। तोची झाले अंगे हरिरूप। जन्म वासनाला मळो छ, एक याडी ठरी। हाव। आणि जन्म देवाळ एक याडी ठरी। शाबास। बाप दी छ। हाव रे। बाप दी। दी छ। आम्ही एकच छ। हा, एक छ। ए, कतरा जातो? एक एकच बाप छ बापू। प्रत्येक बाप छ। काई छे। हा, अतरा अतरा कतराच काई? एक एकच बाप छ। ए, तोन कतरा बाप छ? एक एकच छ। हा महाराज। हा। हमेन एक एक। जन्म देता एक बाप छ। ओ, दी कोण असतो जो? हा। जन्म देता एक बाप छ। हा। आणि सद्गुरु सारिखा असता पाठी राखा। इतराचा लेखा कोण जाणे? इतराचा लेखा कोण जाणे? हा। वा। कारण काई? सद्गुरु मार्ग पकडतो। अडाणी भरले जग। झाडू संताचे मार्ग। झाडू संताचे मार्ग। शाबास। सद्गुरु मार्ग पकडतो जो। हाव। फडा लेतो जो। जागा झाडतो जो। जागा झाडतो जो, वन झाडतो जो, झाडतो। सद्गुरु मार्ग पकडतो जो, वन देतो जो। सद्गुरु मार्ग पकडतो जो, फडा लेतो जो। सद्गुरु न गोरमट करणी। आई जन्म दिलो तसला। निरंजन माला घट घट में फिरे दिन रात। ऊपर जावे। ऊपर जावे, नीचे आवे, नीचे आवे। ओ माळेरो किदे प्रताप। करतानी हाता गो। सद्गुरु मार्ग पकडतो जो। फडा लेतो जो। फडा लेतो जो। जागा झाडतो जो, वन झाडतो जो। झाडतो जो, वन झाडतो। हो। हे सर्व आहे। शाबास। झाडू संताचे मार्ग, आनंदाने भरले जग। शाबास रे। झाडू संताचे हा, मार्ग। मार्ग। वा। हा। वा, वा। आम्ही डोकरी तेरवी छ। हाव नी। हमारी एवढी एक डोकरी मरगी। हा। हमारी एवढी एक डोकरी मरगी। डोकरी मरगी। करा। अहो, कराई दियो। हा। पण मरगी। ओलार मरगी। हा। वा। मरगी तो मरगी। हाव नी। पण डोकरी पर डोकरा गेणा करावेलो काही कमी? होय। पेना डोकरी डोकरा हुशीर महाराज। हा, माहिती बोल। हा, पेना डोकरी डोकरा हुशीर। हुशीर। डोकरी 1.5 लाखेर गेणा करा मेलो डोकरा। डोकरी पर? 1.5 लाखेर गेणा। 1.5 लाखेर गेणा करा मेलो डोकरा। 5 ग्रामेर भुरिया नाके। 5 ग्रामेर नाके भुरिया। हातेम दंडी कडम। हातेम दंडी कडम। पाटल्या। काकन पाटल्या। अन पगेम 60 तोळार कडाळा। पगेम 60 तोळार कडाळा। हा, एक नंबर। केपर बोलरो छु? हा बरे। स्वार्थेम कतरा डुबरे छा। हा, वा। हमार कन स्वार्थ कतरा को छ। शाबास। आणि हमने परमार्थ कतरा को करो। वा, वा, वा। स्वार्थेम कतरा डुबरे छा। आणि परमार्थेम उच्च कतरा खिचारे। वा, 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 वा। हा, डोकरी मरगी। हा। डोकरी पाड मेले। हा, ओटा सवार मेले डोकरी। सवार मेले। वा। जन। हा नी। एक बोडी आई। मोठ बोडी आई। मोठ बोडी। आई। काय को टाइम को काय? हान काय रो सर? मत मत का सिग्नल माररो तू? सिग्नल का देरो साबे ती? वे बोकस। हा। हा, मोठ बोडी आई। मोठ बोडी आई। डोकरी माते कनान बेस। डोकरी माते कनान बेस। बेटी तो बेटी। बेटी तो बेटी। हात भरो घुमटो काढ मेली। हात भरो घुमटो काढ मेली। ढावलो कररी। ढावलो कररी। ढावले ढावले नाके मायर भुरिया काढले। काय? नाके मायर भुरिया काढले की नाही? रोणे, रोणे, रोणोई चालू, भुरिया काढणो चालू। हा, मोठ बोडी। मोठ बोडी। एरी मरगीच के लागून दागिना बळ जाय। हा। मोठ बोडी भुरिया काढली। हा। वेगळी वचड बोडी। हा। वचड बोडी आई। हा। हात भरो घुमटो काढली ती। काढली ती। हाते कनान बेसरी। बेसरी। हा, पदर लेंदी हात भरो। पदर हात भरो माते नाकली ती। आणि ढावलो करतू करतू हाते मायर काकण्या पाटल्या काढले। काकण पाटल्या काढले। वेगळी नानकी बोडी। वेगळी शेती नानकी बोडी। दरवाजा माहिती देखली ती। दरवाजा माहिती देखली ती। डोकरी नाके मायर भुरिया इचले। डोकरी नाके मायर भुरिया गायब। हाते मायर पाटल्या गायब वेगी। हाते मायर पाटल्या गायब, दंडी कडम गायब। हा, रेगी म। रेगी नानकी। नानकी बोडी हात भरो घुमटो काढी महाराज। हात भरो घुमटो काढली ती। टांगे कनान बेसगी। हा। हात भरो घुमटो काढली ती। काढली ती। टांगे मातो मेल दिनी। टांगे मातो मेल दिनी। अन घुमटेर माहिती दोई हात जोपणो दंडी कडाळा घाल मेली। ये चार आंगळी, ये चार आंगळी, कडाळा घाल मेली। अन ढावलो कर लियो। येन वाटो एक भुरिया काढेगी। एक कोपऱ्या। एक दंडी कडम काढेगी। वा, वा, वा। मग काय करू केला बा? हा, वा। जणू ढावलो की। हा, हा। दोई हात जोपणो दंडी कडे, हो। दोई हात जोपणो कडाळा घाल मेली। कडाळा घाल मेली। हा। अनु ढावलेन कहू। ढावलेन कर। याडी अनु गाई करगी, बुलो दाबो देगी, मोठ बोडी नाके मायरो काढलेगी, मानो जरेगी, मुकुन कांजू। हा, कांजू। अहो, कडाळा झाडे नाही रे। वो सनारेन घाम फोडत घडाव। वो सनारेन घाम फोडत। तो बाई मनक्यान काही खिचा। बाई मनक्यान काही निकळे वाचो। ढावलेन तो। ये चार आंगळी, ये चार आंगळी, गच खपका मेली। हायनो खपका मेली? हा। आणि हायनो खिचू। हानू खिचन बोल। कऊ। कऊ। याडी हनु गाई करगी, बुलो दाबो देगी, दोई जणी हाते मायरो काढलेगी, मानो जरेगी। ओ कुण काय? लोक विचार कर। मकू। दोई बोडी मिठी दार ढावलो कर नाकी। शेल्या लोक पार मस्त निनारीच। शेल्या लोक पार झल्लेगी। आणि शेवटी शेवटी काय हो कांजती? शेवटी शेवटी का कांजत केला? हा। केपर बोलरे छा? तरी स्वार्थी वेगेलो। से स्वार्थी वेगेलो। शाबास रे। जेन अर्थ कळेल परमार्थेरो। एवढे ज्ञान काही असेल। अर्थ कळेल परमार्थेरो। निरंजनेम आय छा, वा। निरंजनेम जे दन आय छा, शाबास। वो दन पाच तत्व आपल्याला लागे कोनी। हा। पण पाच तत्वेर जागे कुण कुणस लोक काम किदे छ। वा। पृथ्वीर जागे पर पृथ्वी कुण बणो छ। वा, वा। आकाशेर जागे पर आकाश कुण बणो छ। कुण बणो? वायुर जागे पर हवा कुण घालो छ। हा। अग्निर जागे पर तपायोच कुण? शाबास। ई प्रश्न छ। निरंजनेम आये थे, वो टेमेन आपणेन तत्व लागेच कोनी। हा, जरा। वते ती अंग तत्व लागे। जरा आरामेती कन तू। 1800-150 रात्रा काही हलताय बो। भजन एवढी एवढी चले गो तो सटक जावत नाही। हा, आता माझी सटकली। हा, आणि सटकणून नाही। हा। सटकणून म्हणाला। हा। झुकेगा नहीं। झुकेगा नहीं साला। हा। पुष्पा। पुष्पराज। काढा का पुष्पा राज 2 पिक्चर काढायला जाऊ। हा, बोलो। पण point two point भजन बोलो। वा। असे विषय जर शब्द बोलते हुयो, हा, हा। तो म भाई रंगान निकळो हुयो तू वरन। हा। मन काही के काम छेनी। हा। शब्देती शब्द, वा। विषयेती विषय बोला, हा। आणि कार्यक्रम आचो पार पडनला। हा। कारण शिवाजी महाराज, सचिन महाराज हे काही साधारण छेनी। हा, हा। शिवाजी महाराज, सचिन महाराज घणे उंडे मनक्या छ। कारण अतरा बोलन ताणी मार दी शब्द पूर्णविराम करेवाळो छू। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।